Ai ba ïeit. प्यारे परमेश्वर, Ngi ainguh ïa me. हम धन्यवाद देते हैं। Namar me don ha kane ka jaka. क्योंकि आप हमारे साथ हैं। Namar ka khyndew kane ka jaka ïoh kjat jong me. क्योंकि परमेश्वर, ये पृथ्वी आपका रुकने का स्थान है। Ka bneng kane ka khet ka jaka shong ka jong me. परमेश्वर, स्वर्ग जो है आपका बैठने का स्थान है। Ngi ainguh ïa ka presence ka jong me, Trai. हम धन्यवाद देते हैं परमेश्वर आपकी उपस्थिति के लिए। Ngi ainguh ïa kaei kaei kaba me la leh. और हम धन्यवाद देते हैं परमेश्वर जो कुछ भी आपने किया। Bad ïa kiei kiei kiba men leh ko Trai ha kane ka janmiet. और परमेश्वर जो कुछ भी आप करने वाले हैं इस शाम के समय। Ngi ainguh kaba men leh ïa ki kambah, A Trai. हम धन्यवाद देते हैं परमेश्वर क्योंकि आप आश्चर्यकर्म को करने वाले हैं। Men pynkhiah ïa la ki jong ki briew ki jong me. परमेश्वर, आप अपने लोगों को चंगाई देने वाले हैं। Men pynlait mraw ïa ki na ka jingshah teh shah khum. परमेश्वर, आप उन्हें छुटकारा देंगे उन सारे बंधनों से। Men ai jingim ïa ki ko Trai. परमेश्वर, आप उन्हें नया जीवन देंगे। Ka jingim kaba dap da ka jingkmen bad da ka jingsuk. परमेश्वर, वो जीवन जो खुशी और शांति से भरा हुआ है। Kren da ka sur ka jong me ko Trai ha kane ka miet. प्रार्थना करते हैं परमेश्वर कि आप अपनी आवाज के द्वारा हमसे बातें करें। Ka sur kaba jem ka jong me. परमेश्वर, वो आराम से की आवाज हो। Ka sur kaba don bor ka jong me. वो शक्तिशाली परमेश्वर जो आवाज है। Ha ka kyrteng U Jisu. प्रभु यीशु मसीह के नाम से। Amen. Amen. Ha kane ka janmiet kaba mynta ngi don ka khubor kaba kmen. लेकिन इस शाम के समय में जो है हमारे पास में शुभ समाचार है। Ka khubor kaban pynkylla ïa ka jingïam jong phi sha ka jingrkhie. और वो शुभ समाचार जहाँ पर कि आपके आंसुओं को जो है वो खुशी में बदलेगा। Ban pynkylla ïa ka jingsngewsih jong phi sha ka jingkmen. जो कि आपके दुख को जो है वो आनंद में बदलेगा। Ka don ka khubor kaba kmen, nga kwah ba phin ïa sngap bha. और इस समय पर हमारे पास में शुभ समाचार है और हम चाहते हैं कि आप ध्यानपूर्वक सुनें। Bun sien ngi shu sngewtynnat ba phin ïohsngew ïa ka khubor kaba kmen. क्योंकि कई बार हमें बहुत अच्छा लगता है जब हम शुभ समाचारों को सुनते हैं। Lehse phi lah ban kylli, hato don mo ka khubor kaba kmen kum ha kine ki sngi? और आप शायद ये सवाल कर सकते हैं कि क्या आज के दिनों में हमें कहीं से भी शुभ समाचार मिलने को होगा? Ym shu lah ngeit shuh. आप विश्वास नहीं कर पाते। Namar ym don jingkyrmen shuh ïa kane ka pyrthei. क्योंकि अगर हम संसार की तरफ देखें तो हमें कोई भी आशा नहीं दिखाई देती। Hynrei ka khubor kaba kmen ka long ka don ka jingkyrmen. लेकिन सबसे अच्छा शुभ समाचार वो ये है कि अभी तक भी आशा है और अच्छा शुभ समाचार है। Ka ktien ka jong U Blei ka ong. परमेश्वर का वचन कहता है। Isaïah 43 ka dkhot 18. हम देखते हैं परमेश्वर का वचन जो है यशायाह की पत्री में कहता है। U Blei u ong, ha khmih ngan leh ïa kiei kiei kiba thymmai ha ka jingim ka jong phi, mynta kan mih noh, hato phin ym tip ïa ka? परमेश्वर का वचन कहता है कि देखो, मैं तुम्हारे बीच में कुछ अचंभा और बड़ा चीज करूंगा और वो निकलेगा और क्या उस बात की पता तुम्हें न चलेगी? U ong ngan pynlong ka lynti ha kata ka ri khlaw. और वो कहता है कि मैं जंगलों से भी तुम्हारे लिए रास्ता बनाऊंगा। Ngan pynmih ïa ki wah bah ha kata ka ri kaba kynjah, ka ri shyiap, ngan pynmih ïa ki wah bah. वो कहता है कि रेगिस्तान के बीचों बीच से मैं नदियों को निकालूंगा। Lehse don napdeng jong phi, phi sngewkhuslai da ka jingim. और हो सकता है कि आप में से कुछ लोग जो है अकेलेपन से गुजर रहे हैं। Lehse phi ong don mo ba ïeit kum ïa nga. आप ये पूछते हैं कि क्या कोई है जो मुझसे प्रेम करता है? Ki bahaïing ki la kyntait ïa nga. क्योंकि मेरे परिवार के लोगों ने मुझे Ki paralok ki kyntait ïa nga. मेरे दोस्तों ने मुझे ठुकरा दिया। Ym don shuh ba ïeit ïa nga. कोई नहीं है मुझे प्यार करने वाला। Nga im ka jingim kaba ym don jingmut shuh. मैं ऐसा जीवन जी रहा हूँ जिसका कोई अर्थ नहीं है। Kum ïa nga bha ban ïap noh. मेरे जैसे को तो मर जाना ही अच्छा है। Nga sngew don hapdeng jong ngi ha kane ka miet. और मुझे लगता है कि हमारे बीच में है इस शाम के समय। Phi sngew ym don ba ïeit shuh ïa phi. और आपको लगता है कि कोई नहीं है आपसे प्रेम करने वाला। Phi sngew ka bha ïa nga ba ngan leit sdien noh ha u tyllai ban phasi ïa lade. और आपको लगता है कि अच्छा है मेरे लिए कि मैं जो है फांसी पर चढ़ जाऊं। Phi ong ka bha ïa nga ba ngan dih noh da u drugs ban ïap noh syndon. आप कहते हैं कि मैं ड्रग्स पीकर मर जाऊं, यही अच्छा है मेरे लिए। Phi ong ka bha ïa nga ba ngan dih na kane ka kiad ngan ïap noh syndon. आप ये कहते हैं कि मैं शराब इस तरह से पीऊं ताकि मैं मर जाऊं। Ym don shuh ba ïeit ïa nga. क्योंकि कोई नहीं है जो मुझसे प्रेम करता है। Ka jingim ka jong nga ka la long kum utu u ksew. क्योंकि मेरा जो जीवन है वो रास्ते के कुत्ते की नाई है। Ka jingim jong nga ka la long kum utu u sniang. मेरा जो जीवन है वो पूरी तरह सुअर की तरह है। Ym don dor shuh ka jingim ka jong nga. मेरे जीवन का कोई नहीं रहा। Ym don lynti shuh. और कोई रास्ता नहीं है। Ka la kut ka lad ïa phi. और आप कहते हैं कि आपके लिए जो है आपके जीवन का अंत है। Phi ïaid ha ka ri khlaw. और आप जंगलों के बीच में से गुजरते हैं। Phi ïaid man la ka sngi ha kata ka jingsngew kynjah. और आप रोज जो है उस सुनसान नगर से चलते हैं। Ki don shibun ki briew kiba phi ïaid ïeng, hynrei marwei phi long marwei beit. बहुत सारे लोग हैं आपके आसपास गुजरते चलते, लेकिन फिर भी आप अपने जीवन में अकेले ही जूझ रहे हैं। Phi pyrshang ban rkhie, hynrei ka shu long tang kata ka jingrkhie kaba shu pyni shabar, hynrei ha dohnud ka don ka jingthylli, ka don kata ka jinglong kdong kdong. आप देखते हैं कि आप दिखाते हैं लोगों को कि आप बाहर से ठीक है, लेकिन अंदर में आपके खालीपन है। Hato dei ma phi ha kane ka miet? क्या आप हैं आज की शाम? Hato dei ma phi ha kane ka miet? क्या वो आप हैं आज की शाम? Phi sngew kum kaba bha ïa nga ngan leit ïap noh? क्या आपको लगता है और कहते हैं कि अच्छा है मेरे लिए कि मैं मर जाऊं? Don hapdeng jong phi, phi ïoh bad news man la ka sngi. आप में से कुछ लोग हैं जो हर रोज आपको जो है बुरे खबर मिलती है। Phi ba ïatrei business. आप जो व्यापार करते हैं। Ka business kam long. आपका बिजनेस सही नहीं जा रहा। La nang dap na ka ram sha ka ram, na ka ram sha ka ram. आप जो है कर्जे में डूबते और डूबते और कर्जे में डूबते जा रहे हैं। La pyrshang ban leh lut da ki lad baroh. और आप कोशिश करते हैं चारों ओर से कुछ करने के लिए। Ki nongpan ram man la ka sngi ki phone ïa phi. और जो कर्जदार है वो हर रोज मांगते हैं, हर रोज आपको फोन करते हैं। Phi la shu ai excuse na ka sngi sha ka sngi. और हर रोज जो है आप अपने जीवन में बहाना बनाते रहे हैं। Kine ki byrngem ïa phi. वो हमेशा आपको धमकी देते हैं। Phi ong kaba bha ïa nga ba ngan ïap noh. और आप कहते हैं कि अच्छा है मेरे लिए कि मैं मर जाऊं। Ka don ka bad news ha ka jingim ka jong phi. आपके जीवन में केवल बुरा समाचार है। Phi trei ïa ka kam hynrei phi long thylli. आप कार्य करते हैं लेकिन फिर भी आप खालीपन में हैं। Phi trei ïa ka kam hynrei phim don ei ei. आप कार्य तो करते हैं लेकिन आपके पास कुछ भी नहीं है। Phi ïaid ha ka ri khlaw jong ka jingthylli. और आप जो है उस सुनसान नगर में गुजर रहे हैं अकेले और खालीपन से। Phi ïaid ha ka ri khlaw marwei. और आप गुजर रहे हैं उस सुनसान से अकेले। Hynrei nga kwah ban ong ïa phi ha kane ka miet. लेकिन इस शाम के समय हम आपको कहना चाहेंगे। U Blei u ong ha khmih ngan leh ïa kiei kiei kiba thymmai ha ka jingim ka jong phi. परमेश्वर कहता है कि देखो, मैं तुम्हारे बीच में कुछ नया करने वाला हूँ। Ne phi ïaid ha kata ka jingsngew ba nga la leh pop palat, don mo ba map kum ïa nga? या फिर आप ये अपने मन में सोच सकते हैं कि मैंने बहुत ज्यादा पाप किए, क्या कोई है जो मुझे क्षमा करेगा? Hato U Blei u dang map mo kum ïa nga? Nga la leh palat ha ka jingim ka jong nga. क्या परमेश्वर मुझे क्षमा कर सकता है, क्योंकि मैंने बहुत ही ज्यादा पाप किए अपने जीवन में? Nga la klim. मैंने व्यभिचार किए। Nga ïaid awria. मैं जो है अपने रास्ते से भटक गया। Nga thok, nga shukor, nga lamler. मैं झूठ बोलता रहा, मैं धोखा देता रहा। Nga dei u nongkhalai. और मैं जुआ खेलने वाला हूँ। Nga im ka jingim kaba la jot palat, dang don mo ba map ïa nga? और मैं जो बहुत ही नाश किया हुआ जीवन जी रहा हूँ, क्या कोई है जो मुझे क्षमा करेगा? Hato U Blei u map mo ïa nga? क्या परमेश्वर मुझे क्षमा कर सकता है? Lane da kaei, lane da kano ka lad ba ngan leh ban ïoh ïa ka jingmap na kine ki pop? या फिर मैं क्या करूं या कौन सा रास्ता अपनाऊं ताकि मैं इस पाप से छुटकारा पा सकूं? Hato ka dei ïa nga ba ngan dung noh ïalade, pynmih da ka snam ba U Blei un map ïa ki pop jong nga? क्या ये जरूरी है कि मैं अपने आप को जो है तकलीफ पहुंचाऊं, अपना लहू बहाऊं ताकि परमेश्वर मुझे माफ करे? Ne ba ngan ïaid da ka kjat suda ban pynmih ïa ka snam ka jong nga ban leit sha ki khlaw ki btap? या फिर मैं नंगे पैर जो है जंगलों में या पत्थरों में चलूं, लहू बहाऊं और ये कहूं कि अपने पापों की क्षमा मांगूं? Nga leh pop. क्योंकि मैंने बहुत सारे पाप किए। Ngan leh kumno ban pynsngewbha ïa U Blei? तो फिर मैं क्या करूं ताकि मैं परमेश्वर को खुश कर सकूं? Hato ka dei ïa nga ban leh kumta? क्या ये जरूरी है मेरे लिए कि मैं ऐसा करूं? Ba U Blei un map ïa nga? क्या परमेश्वर मुझे क्षमा कर सकता है? Phi ïaid ha ka ri khlaw. और आप अकेले जंगलों में गुजर रहे हैं। Lehse phi la leh kumta ruh. और शायद आपने ऐसा किया भी है। Phi ai ka pisa ka tyngka sha U Blei. आप पैसा देते हैं परमेश्वर को। Phi pynshitom ïa kane ka met ka jong phi. आप अपने शरीर को जो है तकलीफ में डालते हैं। Hynrei phi sngew ba ka dang don ka jingthylli ha ka dohnud jong phi. लेकिन फिर भी आपको लगता है कि आपके अंदर जो है वो खालीपन है। Ka good news ka long. लेकिन शुभ समाचार वो ये है। U Trai u ong kane ka miet ngan leh ïa kiei kiei kiba thymmai ha ka jingim ka jong phi. परमेश्वर कहता है कि आज के दिन देखो, मैं तुम्हारे जीवन में कुछ नया करूंगा। Une U Trai u dei U Jisu Khrist. और ये जो परमेश्वर है, वो प्रभु यीशु मसीह है। Lada phi la ïaid ha ka ri khlaw, u ong ngan pynlong ka lynti ïa phi. और वो कहता है कि अगर तुम जंगलों से गुजर रहे हो, मैं वहां से तुम्हारे लिए रास्ता बनाऊंगा। Phi sngew bym sngew poi shuh shano shano kata ka jingim, U Trai u ong ngan pynpoi ïa phi. अगर आपको लगता है कि आप अपने जीवन में कहीं भी नहीं पहुंच रहे हैं, परमेश्वर कहता है कि मैं तुम्हें पहुंचाऊंगा। Phi sngew ba ka don kata ka jingtyrkhong ha ka jingim kaba kynja mynsiem ka jong phi. और अगर आपको लगता है कि आप अपने जीवन में जो है पूरी तरह से सूखेपन से गुजर रहे हैं, Phi ïaid ha kata ka ri shyiap kaba tyrkhong. और अगर आपको लगता है कि आप उस रेगिस्तान से गुजर रहे हैं, Phi sngew tyrkhong ha ka mynsiem. और आप जो है अपने हृदय में पूरी तरह से सूख गए हैं। Ka khubor kaba kmen ka ong. लेकिन शुभ समाचार वो ये है। Kane ka sur ka jong U Blei ka ong. और ये परमेश्वर का जो आवाज है वो कहता है। Kane ka ktien jong U Blei ka ong. परमेश्वर का जो वचन है वो कहता है। Ngan pynmih ïa ki wah bah ha kita ki jaka kiba tyrkhong ki jong phi. वो कहता है कि मैं उन सूखे रास्तों से भी तुम्हारे लिए जो है नदियां बहाऊंगा। Ka ktien ka jong U Blei ka ong ngan pynlong ka lynti ïa phi. परमेश्वर का वचन कहता है कि वो रास्ता बनाएगा आपके लिए। U Jisu u ong nga long ma nga kata ka lynti. और प्रभु यीशु मसीह कहता है कि मैं वो रास्ता हूँ। Nga long ma nga kata ka lynti, u ong. और प्रभु यीशु मसीह कहता है कि मैं वो रास्ता हूँ। Ngan pynlong ka lynti ïa phi, lada phi la jah lynti, lada phi phim sngew don lad shuh da kumwei. Nga, nga long ka lynti, u ong U Jisu. प्रभु यीशु मसीह कहता है कि अगर तुम अपने रास्ते से भटक गए हो, मैं तुम्हारे लिए रास्ता बनाऊंगा, क्योंकि मैं खुद एक रास्ता हूँ। U ong kane ka miet, wat nym ïaksaid shuh da lade. और आज की रात वो कहता है कि तुम खुद से ही ना जूझते रहो। Aiti la ka lynti ka jong phi ha u. और अपना जीवन जो है, अपना रास्ता जो है, आप प्रभु यीशु में सौंपें। Phi sngew kumba phi tyrkhong ha kata ka ri shyiap. अगर आपको लगता है कि आप सूखेपन से गुजर रहे हैं, उस रेगिस्तान से, U Trai u ong ngan pynmih ïa kita ki wah bah. परमेश्वर का वचन कहता है कि वहां से वो नदियां निकालेगा। U Jisu u long kata ka um kaba im kaba tuid ha phi. क्योंकि प्रभु यीशु मसीह जो है वो जीवित पानी बनेगा आपके जीवन में बहते हुए। Lada phi ong Trai, shim ïa nga naduh kane ka miet. अगर आप कहते हैं आज के दिन परमेश्वर को कि परमेश्वर आप मुझे ले, Nga guarantee phi 100 na ka 100 phin shem ïa kata ka lynti ïa kaba U Blei u la buh ha ka jingim ka jong phi. और हम ये कहेंगे 100 में से 100 कि आज की रात जो है आप परमेश्वर के रास्ते को प्राप्त करेंगे अपने जीवन में। Phin ym jah lynti shuh. आप भटकेंगे नहीं। Phin tip ïa kaei kaba U Blei u thmu ha ka jingim ka jong phi. आपको पता होगा कि परमेश्वर क्या चाहता है आपके जीवन से। U Blei u thmu ïa kaba bha na ka bynta jong phi. परमेश्वर जो है वो अच्छा चाहता है आपसे। Ka Baibl ka ong ba ki la long kum kita ki langbrot kiba la sakma. क्योंकि बाइबल बताती है कि हम सभी लोग जो है वो भटके हुए भेड़ की तरह है। Kum kita ki nongpop ngi la sakma. उन सारे पापियों की तरह जो भटक गए हैं अपने रास्ते से। Ka pop ka pynsakma ïa u briew na U Blei. और वो जो पाप है जो मनुष्य को जो परमेश्वर से दूर करता है। Namar ka pop ka khang kane ka lynti ba u briew um lah ban ïakynduh ïa U Blei uba khuid. और वो पाप है जो मनुष्य को रोक कर रखता है कि वो उस पवित्र परमेश्वर के सामने नहीं जा सकता। Ka pop ka long kum ka kynroh bah kaba heh kaba rben ba une u briew um lah ban leit shatai sha shiliang ban ïashem ïa U Blei. और वो पाप है जो कि एक दीवार बनकर खड़ा है जहां पर कि कोई भी मनुष्य परमेश्वर के सामने नहीं जा सकता। Ka pop ka long kum kata ka khlaw kaba phim lah ban ïohi shuh, ba phim lah ban lait shuh nangta. और वो पाप जो है वो जंगल की तरह है जहां से कि आपको लगता है कि आप उस जंगल के बाहर कभी निकलेंगे नहीं। Ka pop ka long kum ka jingpang. और पाप जो है वो एक बीमारी की तरह है। Ka jingpang kaba khraw na ki jingpang baroh. और वो बीमारी है जो सबसे बड़ा बीमारी है। Ki briew mynta tang shu ïohsngew ba pang cancer, ki la kylla dur kylla dar. आज के दिनों में अगर किसी को पता चले कि उन्हें कैंसर की बीमारी है तो उनका जो चेहरा है वो बदल जाता है। Lada pang AIDS lei, ta te la kut. अगर उन्हें एड्स की बीमारी हो तो फिर वो समझते हैं कि वो मरने वाले हैं। Hynrei ka pop ka kham pang, ka kham khraw ban ïa kano kano ka jingpang ha kane ka pyrthei ba ym don uno uno u doktor uba lah ban pynkhiah ïa kane ka jingpang pop. लेकिन पाप जो है वो इतना भयानक और इतना बड़ा बीमारी है जिससे भी कोई भी डॉक्टर इस संसार का उस पाप को ठीक नहीं कर सकता। U briew u la jah lynti. मनुष्य जो है वो भटक जाता है। Shano um lap shuh ka lynti. और वो कहाँ पर जाएगा उसे खुद भी पता नहीं। Te hangta u shna ïa ki niam ki rukom kiba har rukom ban leh ei ban ïashem bad U Blei. और इसी कारण वो जो है अलग-अलग रास्ते, अलग-अलग धर्मों के द्वारा, रास्तों के द्वारा कोशिश करता है कि वो परमेश्वर तक पहुंचे। U briew u sngewthuh ïa lade ba u long u nongpop, ba ka don ka pop, te hangta u wad ïa U Blei. क्योंकि हर एक मनुष्य को पता है कि वो पापी है और यही कारण है, वही पाप के कारण वो परमेश्वर को ढूंढता है। Hynrei ka niam ka long kum ka ri khlaw. लेकिन धर्म जो है वो उस भटके हुए जंगलों की तरह है। Phin ym shem ïa ka lynti ha ka. आप कभी भी उसमें रास्ता नहीं प्राप्त करेंगे। Kano kano ka jait niam. चाहे वो किसी भी धर्म में क्यों ना हो। Ka dei ka ri khlaw. वो एक जंगल की तरह है। Ka long ka kynroh kaba la kah. वो एक दीवार की तरह है जो रोक कर रखा है। U briew un ym lah ban shem ïa kata ka lynti. और कोई भी मनुष्य उससे जो है रास्ता नहीं प्राप्त कर पाएगा। U briew namar u la leh pop. क्योंकि हर मनुष्य ने पाप किया। Ka bainong jong ka pop ka long ka jingïap, ong ka ktien jong U Blei. परमेश्वर का वचन कहता है कि पाप का जो फल है वो मृत्यु है। Lada uta u briew u sahkut ha kata ka ri khlaw, un ïap ha kata ka ri khlaw. और अगर कोई भी मनुष्य अगर उस जंगल में भटकता ही रहे, चलता रहे, तो वो मरेगा उसी जंगल के अंदर। Lada uta u briew u sahkut ha kata ka ri shyiap, namar ka jingshit jong kane ka sngi, un ïap tyrkhong ha kata ka ri shyiap. और अगर कोई भी मनुष्य रेगिस्तान में फंस गया हो, तो धूप के कारण, गर्मी के कारण वो उसी धूप में मर जाएगा। Ka pop ka pynsahkut ïa u briew ha kata ka ri shyiap bad ha kata ka ri khlaw. और हम देखते हैं पाप जो है मनुष्य को जो है उस जंगल में और उस रेगिस्तान में फंसा कर रखता है। Hynrei ngi ainguh ïa U Blei. लेकिन हम परमेश्वर को धन्यवाद देते हैं। Jisu u ïohi ïa ngi ba ngim don lynti shuh. क्योंकि प्रभु यीशु मसीह देखता है कि हमारे पास कोई रास्ता नहीं है। Ym don lad, ym don lynti shuh, ngi la jah lynti kum kita ki langbrot kiba la sakma. क्योंकि वो देखता है कि हम उन भटके हुए भेड़ की तरह हैं जो अपने रास्ते से पूरी तरह से भटक गए हैं। U ïeh noh ïa kata ka 99, u wan ban wad ïa kata kawei kaba la jah noh. और वो जो है 99 को छोड़कर वो एक को ढूंढने के लिए आता है जो खो चुका है। U ïeh noh ïa ka bneng. वो स्वर्ग को छोड़कर। Um shym la ñiew ban ïalong ryngkat shuh bad U Blei, u la shim ïa ka jinglong briew. जहां पर कि उसने नहीं चाहा कि वो परमेश्वर पिता के साथ एक हो, लेकिन उसने मनुष्य का रूप धारण किया। U la wan ban shim ïa ka kyrdan ha kaba u la pynrit haduh kat u mraw. और इतना तक कि उसने अपने आप को इतना छोटा किया कि वो एक दास बनकर आया। U briew um lah ban kynjoh sha U Blei. क्योंकि कोई भी मनुष्य जो है वो परमेश्वर तक नहीं पहुंच सकता। U nongpop um lah ban kynjoh sha u bakhuid. क्योंकि एक पापी जो है वो पवित्र परमेश्वर तक नहीं पहुंच सकता। Ngim lah ban kynjoh ïa utei u bakhuid. और हम जो है कभी भी उस पवित्र परमेश्वर तक नहीं पहुंच सकते। Hynrei ka good news ka long लेकिन शुभ समाचार वो ये है ba uta u bakhuid u la wan shane sha pyrthei ban ïashem bad ngi ki nongpop. कि वो जो पवित्र है वो स्वर्ग छोड़कर इस पृथ्वी पर आया हम पापियों से मिलने के लिए। U la wan kum u doktor na bneng sha khyndew ban pynkhiah ïa ka jingpang pop ka jong nga bad jong phi. वो एक डॉक्टर बनकर आया स्वर्ग से पृथ्वी पर, ताकि वो हमारे अंदर की बीमारी जो पाप है, उस पाप की बीमारी को चंगाई दे सके। Ki blei jong kane ka pyrthei kim lah ban pynkhiah ïa kata ka pop. और इस संसार के किसी भी ईश्वर में ये ताकत नहीं कि वो चंगाई दे सके पाप से। U Jisu kum u doktor u la wan sha khyndew ban pynkhiah ïa nga bad ïa phi. लेकिन प्रभु यीशु मसीह उस डॉक्टर की तरह वो आया ताकि वो हमें चंगाई दे सके पाप से। Bad ka dawai kaba u ai ka long ka snam ka jong u kaba u la pynmih ha ka diengphna ha lum Golgotha. और वो जो दवा हमने दिया है उसने, वो अपना लहू जो कि उसने उस गोलगोथा के पहाड़ पर निकाला। U la pynjaw ïa la ka jong ka snam ka jong u. उसने अपने बहुमूल्य लहू को बहाया हमारे लिए। Ym dei shuh da ka snam jong ki blang. ना कि किसी भी बकरी के लहू के द्वारा। Ym dei shuh da ka snam jong ki syiar. ना कि किसी मुर्गी के लहू के द्वारा। Ne na kano kano ka jait mrad. या फिर किसी भी और जानवरों के द्वारा। Hynrei da ka snam ka jong u hi u la pynjaw khnang ba kan long ka dawai ban pynkhuid ïa kata ka pop, kata ka jingpang kaba pynïap ïa ngi. लेकिन उसने अपने लहू के द्वारा जो है, वो लहू हमारे लिए दवा बनकर आया, ताकि वो लहू हमारे पापों को जो है, वो साफ कर सके। Wat nym leit sha kiwei pat ki doktor. और इसी कारण आप किसी और डॉक्टर के पास ना जाएं। Wat nym leit pat sha kiwei pat ki blei. और आप दूसरे जो है ईश्वरों के पास ना जाएं। Dei tang U Jisu uba la pynmih ïa ka snam na ka bynta jong phi bad jong nga. क्योंकि केवल प्रभु यीशु मसीह है जिसने आपके लिए और मेरे लिए अपना लहू बहाया। Uta u bym shym la tip ïa ka pop, u la long pop na ka bynta jong nga bad jong phi. वो जिसे पाप के बारे में कुछ पता नहीं था, वो पापी बना मेरे और आपके लिए। Na ka bynta jong ngi kiba pop, u la wan ban long pop ha ka diengphna. और हमारे लिए जो है वो पापी बना और वो क्रूस पर चढ़ा। Ka long thik kum kane ka nuksa kaba ngan ai ïa phi. और वो इस उदाहरण की तरह है जो इस समय पर हम आपको देंगे। Ka pop ka pynrem ïa u briew. पाप जो है हमेशा मनुष्य की निंदा करता है। Kumba ka court ka la pynrem ïa u briew ba la leh pop. जिस तरह की एक कोर्ट जो है उस इंसान को निंदा करता है जिसने गलती की। Haba la pynrem ka mut la thep ïa uta u briew ha ka byndi. अगर किसी भी इंसान को जो है दोषी ठहराया गया, तो उसके बाद जो है उसे बंदी गृह में रहना पड़ेगा। Namar ka pop la thep ïa ngi ha ka byndi. क्योंकि पाप के कारण जो है हमें बंदी गृह में रखा गया। Lada uta u briew u don ha ka byndi, hato u lah ban bail ïa lade? अगर वो इंसान अगर बंदी गृह में है, तो जेल के अंदर है, तो क्या वो खुद को बेल दे सकता है? Hato u nongkam sdiew u lah ban bail ïa lade na kata ka byndi? क्या वो जो जेल के अंदर है, वो खुद को बेल दे सकता है? U donkam ïa ka lok lane ïa ki kmie ki kpa, ki bahaïing ki basem lane ki paralok parajor ban ïarap ïa u, ban bail ïa u na kata ka byndi. उसे जरूरी है अपनी पत्नी या फिर अपने माता, अपने पिता या अपने घर वालों, अपने दोस्त या किसी भी इंसान की, ताकि वो आकर उसे छुटकारा और वहां से उसे छुटकारा दे। Da lade un ym lah ban pynmih da lade lade na kata ka byndi. वो खुद से खुद को जेल के बाहर नहीं निकाल सकता। Ngi long thik, ka byndi ka long kum kata ka ri khlaw, kum kata ka ri kaba tyrkhong. और उसी कारण वो जेल जो है उस जंगल की तरह, उस रेगिस्तान की तरह है। Ka jingkhang ka khang lut hapoh byndi. क्योंकि अगर जेल के अंदर देखा जाए तो चारों ओर का दरवाजा जो है वो बंद रहता है। Phin pyrshang kaba pyrshang, la khang da ki tala kiba skhem, ym lah ban mih. अगर आप जितना भी कोशिश करें, फिर भी आप वहां से नहीं निकल पाएंगे। Hooid, ha kaba kynja doh lada ngi peit, ngi ïaid sharum shaneng, ngi leit shane shatai. Hooid, ka biang, hynrei ha kaba kynja mynsiem ka jong ngi, kynmaw ngi don ha ka byndi. और हाँ, शारीरिक रूप में देखने पर दिखता है कि हम यहाँ वहाँ चलते हैं, हम सब कुछ करते हैं, लेकिन आत्मिक जीवन में जो है हम जेल के अंदर बंदी गृह में बंद है। Uta u briew um lah ban bail da lade lade, u donkam ïa ka jingïarap na uta uba nabar. और वो जो आत्मिक मनुष्य, जो आपकी आत्मा है, वो जेल के अंदर है, वो खुद छुटकारा नहीं पा सकता, उसे बाहर की मनुष्य की जरूरत Bad ngi ainguh ïa U Blei ba U Jisu u la wan ban bail ïa ngi na ka byndi jong ka pop. Haleluya. लेकिन हम परमेश्वर को धन्यवाद देते हैं कि प्रभु यीशु मसीह जो है वो आया ताकि वो हमें बेल दे सके। U la wan ban plie ïa ka byndi na ka bynta jong nga bad jong phi ba ngin ïoh ïa ka jinglaitluid. वो आया ताकि वो हमें जो है बंदी गृह से निकाल सके, ताकि हम और आप जो है छुटकारा पा सकते हैं। Bad ban bail ïa ngi. और हमें जो है छुटकारा देने के लिए U khlem wan ban leh da ka bor. उसने कोई भी ताकत नहीं लगाई। U hap ban ïaid da ka rukom. लेकिन उसे जो है हर एक रास्ते से गुजरना पड़ा। Ban bail hap siew dor. क्योंकि बेल देने के लिए कीमत चुकानी पड़ती है। Bad U Jisu और प्रभु यीशु मसीह u ïeit ïa ngi katta katta. प्रभु यीशु मसीह ने हमसे इतना प्रेम किया। Katba u la aiti noh la jong ka jingim na ka bynta jong nga bad jong phi. जहाँ पर कि उसने अपना जीवन जो है हमारे और आपके लिए दे दिया। Bad u la siew ïa ka dor jong kata ka bail ïa kaba u la ïap ha ka diengphna. और उसने जो है चुकाया उस बेल की कीमत को क्रूस के ऊपर। Bad ma u bym shym la tip ïa ka pop, u la long pop na ka bynta jong nga bad jong phi. वो जिसे पाप के बारे में कुछ पता नहीं था, वो पापी बना मेरे और आपके लिए। U la siew da la jong ka jingim, da ka snam ka jong u. उसने अपने लहू के द्वारा जो है अपना जीवन दिया। Ka Baibl ka ong ba la siew dor ïa ngi, ym da ka ksiar ne da ka rupa, hynrei da ka snam ka jong u khun langbrot jong U Blei. और बाइबल बताती बताती है कि हमारी कीमत जो है ना तो सोने और चांदी के द्वारा, लेकिन प्रभु यीशु मसीह वो जो परमेश्वर का मेमना है, उसके द्वारा वो कीमत चुकाई गई। Ka jingleh ka jong ngi, ngin ym lah ban leh ei namar ngi don ha ka byndi, ngim lah ban bill ïa lade. क्योंकि हम अपने आप से बंदीगृह में रहते हुए हम अपने आप को बेल नहीं दे सकते, हम अपने लिए कुछ नहीं कर सकते। Ngi ainguh ba u Jisu u la wan ban bill na bynta jong nga bad jong phi. लेकिन हम परमेश्वर को धन्यवाद देते हैं कि प्रभु यीशु मसीह आया मेरे और आपके लिए बेल देने के लिए। 2000 snem mynshuwa ka diengphna. 2000 साल पहले उस क्रूस के ऊपर U Jisu u la bah ïa ka pop jong nga, ïa ka jingïap ka jong nga, ïa ka jingpynrem ka jong nga baroh. 2000 साल पहले प्रभु यीशु मसीह क्रूस के ऊपर मेरे पाप को, मेरे गलती को, मेरे सारे निंदापन को अपने ऊपर लिया। Ha ka diengphna. और वो भी उस क्रूस के ऊपर। U la kjit lut ïa kata ka jingdum. उसने उस अंधकार को अपने आप में ले लिया। Ka Baibl ka ïathuh ba mynba u Jisu u don ha ka diengphna, la sahnarphna ïa u, 9 baje mynstep, 12 baje haduh 3 baje ka don ka jingdum kaba ngaw ngaw. और बाइबल जो है बताती है कि जिस समय प्रभु यीशु मसीह को क्रूस के ऊपर चढ़ाया गया, सुबह से लेके शाम के समय तक अंधेरा चढ़ गया। Ka suiñ bneng ka la dum tliw tliw. हम देखते, और वहां पर बाइबल बताती है कि जो पूरा जो आकाश है वो पूरी तरह से अंधेरे में चला गया। Bad kata ka jingdum ka dei और वो अंधकार है, वो मृत्यु। Ka dei ka pop. और वो अंधकार है, वो पाप। Ka dei ka jingpynrem. और वो निंदापन। Ka dei ka jingtim. वो श्राप। Ka dei ka jingpang. वो बीमारी। Ka dei ka jingsngewsih. वो दुखीपन। Kata ka jingdum ka don hangtei ha bneng. और वो अंधेरा जो आसमानों में था। Ka pyrthei ka la dum tliw tliw, ong ka ktien ka jong U Blei. परमेश्वर का वचन कहता है कि पूरी संसार अंधेरे में चला गया। Ha ka diengphna. और वो भी उस क्रूस पर। Kaba kham pang, kaba kham kordit ïa u Jisu, kim dei kito ki prek. और जो यीशु मसीह को सबसे दुखी और सबसे तकलीफ दे रही थी, वो कील नहीं है। Kim dei kito ki jingshah sympat na ka met jong u, ki jingmong na ka met jong u. वो कोड़े नहीं है जो उसके शरीर पर और उसके पूरे शरीर पर मारी गई। Kam dei kata ka jingshah bynthiew ka jong u. ना कि वो जो कि लोगों ने उसके ऊपर थूका। Kam dei ka jingshah kren beiñ ka jong u. ना कि लोगों ने उसके लिए निंदा की। Hynrei kaba kham khraw na kita ki baroh ka long. लेकिन उससे भी बड़ी बात वो ये है। Ka jingkordit na ki jingkordit baroh. जो सबसे तकलीफ और जो सबसे तकलीफ है। Ka long ban bah ïa ka pop jong ka pyrthei. वो है इस संसार के पापों को अपने ऊपर ले लेना। Ban bah ïa kane ka pop, namar ka pop ka wan ka jingïap. क्योंकि ये पाप जो है, क्योंकि पाप के द्वारा मृत्यु आती है। Ha ka diengphna. और वो भी क्रूस के ऊपर। U pyrta, Eli, Eli, lama sabachthani? उसने पुकार कर कहा, एली, एली, लमा सबक्तनी? U Jisu kum u khun langbrot jong U Blei, u pyrta, Blei jong nga, Blei jong nga, balei me la ïehnoh ïa nga? और यहाँ पर प्रभु यीशु मसीह अपने मेमने की तरह कहता है कि हे मेरे परमेश्वर, हे मेरे परमेश्वर, क्यों तुम मुझे छोड़ गए? Naduh shuwa ban sahnarphna ïa u ha ka kper Gethsemane u la ong, lada ka long ka mon jong me Trai, pyllait noh ïa kane ka khuri na nga. और हम देखते हैं कि क्रूस में जाने से पहले वो जो है उस गेतसमनी के बगीचे में प्रार्थना करता है कि प्रभु, अगर तेरी इच्छा है तो मुझसे ये प्याला ले ले। Pyllait noh ïa kane ka khuri na nga. मुझसे ये प्याला तू ले ले। Kata ka khuri jong ka jingïap. क्योंकि वो प्याला था मृत्यु का। Ka khuri jong ka pop. और वो प्याला था एक पाप का। Hynrei u ong, ym ka mon jong nga, hynrei ka mon ka jong me. और वो कहने लगा कि मेरी इच्छा नहीं प्रभु, लेकिन तुम्हारी इच्छा पूरी हो। Bad dei hangta u la shah khein ha ka diengphna. और उसके बाद जो है वो क्रूस के ऊपर सहा। Bad ha ka diengphna. और उस क्रूस के ऊपर Kata ka jingdum. वो अंधेरा। Ka pop jong nga jong phi baroh jong ka pyrthei. मेरे और आपके सारे पाप और इस संसार के पूरे पापों को। Kata ka jingïap, kata ka jingpynrem, ka jingpang, ka jingkordit baroh. और वो जो बीमारी और वो जो पाप, वो जो तकलीफ, वो सारी चीजों को U la kjit ha lade. उसने अपने ऊपर सह लिया। U la kjit lut ïa kata baroh. उसने वो सब कुछ अपने ऊपर सह लिया। Bad kata ka dei kaba kordit na kiba kordit tam. और ये चीज जो है सबसे ज्यादा तकलीफदायक थी। Hynrei u la leh ïa kata. लेकिन फिर भी उसने ऐसा किया। Namar ba u ïeit palat ïa nga bad ïa phi. क्योंकि वो आपसे और मुझसे बहुत प्रेम करता है। U tip ba ka dei tang kane ka lad. और केवल यही एक रास्ते के द्वारा। U tip ba ka dei tang kane ka lynti. उसे पता था कि केवल यही एक रास्ता है। Ban pyllait ïa nga bad ïa phi na kata ka byndi jong ka pop. यही एक रास्ता है कि वो हमें और आपको उस बंदीगृह पाप से बचा सकता है। Hadien ba u la kjit lut ïa kata ka pop bad ka jingïap. और जब उसने उस पाप और मृत्यु को अपने ऊपर ले लेने के U ong ha ka diengphna, la pyndep. उसने क्रूस के ऊपर कहा, पूरा किया गया। Bad ha ka khyllipmat kaba u ong la pyndep. और जिस समय उसे कहा गया कि उसने पूरा किया, Kdar ka shai kata ka bneng. हम देखते हैं कि उसी समय आसमान जो है वो पूरी तरह से उजाला हो गया। Ka sdang ban khynñiuh sa kane ka khyndew. उसके बाद में ये धरती कांपने लगी। Ym pat ju don uwei ruh u briew ha ka sngi ïap jong u ban jia kum kata. और आज तक ऐसा कभी नहीं हुआ कि किसी के मौत के दिन पर ऐसा घटना घटे। Dei tang ha ka jingïap ka jong u Jisu Khrist. लेकिन केवल प्रभु यीशु मसीह के मृत्यु के दिन। Ba kata ka jingpynkhynñiuh ka la pynkat wat ïa ka jingkah jong ka temple. जहां पर कि उस मंदिर के जो पर्दे हैं, वो पर्दे भी दो भाग में फट गए। Kane ka temple ka kren ïa ka jingïadei hapdeng u briew bad U Blei. और ये मंदिर कहता है उस रिश्ते के बारे में जो परमेश्वर और मनुष्य के बीच में है। Kata ka pyrda ka dei kum ka dak jong ka pop kaba kah ïa une u briew nangne ban leit sha kata ka jaka kaba kyntang tam, ka jaka kaba khuid tam. और वो जो पर्दा है, वो उस पाप की तरह है जो कहता है मनुष्य को कि वो परमेश्वर के उस पवित्र से पवित्र स्थान पर नहीं जा सकता। Kata ka pyrda ka long ka dak jong kata ka kynroh. और वो पर्दा जो है, वो उस दीवार की तरह है। Ha ka sngi kaba u Jisu u ïap ha ka diengphna, ka pyrda ka la kad arliang, ki kynroh jong ka pop ki la phra lut, haleluya. और जिस दिन यीशु मसीह क्रूस के ऊपर मरा, वो पर्दे जो है, वो दो भाग में फट गए और सारी दीवारें जो है, वो गिर गई। Khnang ba uta u briew un ïoh ban rung sha kata ka jaka kaba kyntang tam da ka jingshlur namar ka snam ka jong u Khun langbrot u Jisu Khrist. ताकि हर एक मनुष्य जो है, परमेश्वर के पवित्र स्थान पर जो है, गर्व से जा सके और वो भी उस प्रभु यीशु मसीह के मूल्य लहू के द्वारा। Ka khubor kaba kmen ha kane ka miet ka long और सबसे शुभ समाचार इस शाम के समय वो ये है ba u Jisu u ïeit ïa phi bad u kwah ban leh ïa ka kambah ha ka jingim ka jong phi. कि प्रभु यीशु मसीह आपसे प्रेम करता है और वो आपके जीवन में जो है, नया कार्य करना चाहता है। U la pynkhreh lypa ïa ka lynti. उसने आपके लिए रास्ते पहले से तैयार किए। U ong, nga long ma nga ka lynti. वो कहता है कि मैं तुम्हारे लिए रास्ता हूँ। Nga long ma nga ka jingshisha. मैं तुम्हारे लिए वो सच्चाई हूँ। Nga long ka jingim de. और मैं जीवन भी हूँ। Nga long ma nga ka lynti ban plie ka lynti na ka bynta jong phi. मैं वो रास्ता हूँ ताकि मैं तुम्हारे लिए रास्ता खोल सकूँ। Ban pyllait ïa phi na kane ka byndi kaba la khang ïa phi. ताकि मैं जो तुम्हारे लिए उन रास्तों को खोल सकूँ जो तुम्हें बंदीगृह से बांध कर रखा है। Nga long ka jingshisha. मैं तुम्हारे लिए सच्चाई हूँ। Ka dei tang da ka snam jong nga kaba pyllait shisha ïa phi na ka pop jong kane ka pyrthei. क्योंकि मैं वो सच्चाई हूँ जो तुम्हें इस संसार के पाप से छुटकारा दे सकता हूँ। Ba dei ma nga uban ai ïa kata ka jingim, ka jingim kaba dap kyrhai ïa phi. और मैं वो जीवन हूँ जो तुम्हें भरपूरता का जीवन दे सकता हूँ। Ka jingim kaba don ka jingmut. वो जीवन जिसका कोई अर्थ है। Ka jingim kaba dap da ka jingsuk bad da ka jingkmen. और वो जीवन जो कि अर्थ है और उसमें खुशी और शांति है। Ngi ainguh ïa U Blei ha kane ka janmiet. हम परमेश्वर को धन्यवाद देते हैं इस शाम के समय। Lada phi dang sngew ba phi dang don ha ka byndi jong ki jingeh jong ka jingim. अगर आपको लगता है कि आप अपने जीवन के बंदीगृह में बंधे हुए हैं, Phim pat sngew thikna lada nga ïap ha kane ka miet shano ngan poi. अगर आपको इस बात की स्थिरता नहीं है, पता नहीं है कि अगर आप मरेंगे तो आप कहाँ पहुंचेंगे। Phi sngew ba kane ka pop ka snoh rynjang ha phi. अगर आपको लगता है कि पाप जो है आपके ऊपर बंधी हुई है, Kane ka miet ka long ka offer na ka bynta jong phi. ये जो रात है वो आपके लिए है। Ki don ki Diwali offer. हम देखते हैं कि दिवाली में जो है हमें ऑफर मिलती है। Ki don ki Christmas offer. Christmas के समय में हमें ऑफर मिलता है। Hynrei mynta ka miet ka don ka God's offer ïa phi. लेकिन आज के दिन में जो है वो परमेश्वर जो है आपको ऑफर देता है। Ka offer ka jong u Jisu Khrist kaba u tyrwa ïa phi ha kane ka miet. Phi treh ne em ban pdiang ïa kane ka jingai sngewbha ka jong nga ïa phi? और आज की शाम जो है प्रभु यीशु मसीह कहता है कि क्या तुम तैयार हो या नहीं, मेरे जो मैं तुम्हें देना चाहता हूँ। U kwah ban ai ïa kane ka gift ha phi ha kane ka miet. वो आपको जो है कुछ देना चाहता है। Bad kata ka dei ka gift jong ka jingpynim. और वो भी उद्धार का। Ka gift jong ka jingsuk, ka gift jong ka jingkmen. वो चाहता है कि आपको जो है तोहफा दे वो भी खुशी और शांति का तोहफा दे। Ka gift jong ka jingpynlait luid ïa phi. ताकि वो आपको छुटकारा दे सके। Phi treh ne ym treh ne? क्या आप उसे लेंगे या नहीं? Lada don ba tyrwa ïa phi. अगर कोई आपको कुछ दे। Lada phim treh, mano ba duhnong? अगर आप उसे नहीं लेते हैं तो किसका नुकसान होगा? Wat nym sngew sarong. आप घमंड न करें। Ban ong, "Ym lei lei, ngam treh." ये कहते हुए कि कोई बात नहीं, मैं नहीं लूंगा। Ym lei lei. आप कहेंगे कि कोई बात नहीं। Ngan sa leh hi. मैं खुद करूंगा। Thik kum uto u dagait halor ka diengphna. उसी इंसान की तरह जो क्रूस के ऊपर था। Haba u Jisu u don ha ka diengphna. जब प्रभु यीशु मसीह क्रूस के ऊपर था। U don uwei sha ka mon bad uwei sha ka diang. एक जो है उसके दाहिनी तरफ और दूसरा जो है बाईं तरफ। Uta uwei sha kata ka liang u ong, lada me dei u khun jong U Blei, pynim ïa lade, pynim ïa ngi ruh. उसके एक तरफ का व्यक्ति ने उससे ये कहा कि अगर तू परमेश्वर का बेटा है, तो खुद को तू उद्धार दे और बचा। Um don jingngeit. उसमें विश्वास नहीं था। U kynkok ïa u Jisu. उसने यीशु को जो है, उसने यीशु के खिलाफ बातें की। U kheiñ kam kha ïa u Jisu. उसने यीशु की मजाक उड़ाई। U khlem pdiang ïa u Jisu. उसने यीशु को नहीं अपनाया। Namar ka jingsarong jong u. क्योंकि उसके घमंड के कारण। Namar u im ha kata ka jingshah thok shah shukor. क्योंकि वो जीता रहा उस झूठ में, उस धोखे में। Namar u don ha ka jingshah shukor ba u ong, ngam ngeit ba une u dei u jingshisha. और क्योंकि वो उस धोखे में था, इसी कारण उसने कहा कि मैं विश्वास नहीं करता इस सच्चाई को। Bun ki briew ki don ha ka jingshah thok shah lamler ha u bymman. और बहुत सारे लोग जो है, वो भी इसी तरह की झूठ में फंसे हुए हैं। Ban ong, balei ngan pdiang ïa uta u Jisu? जो कहते हैं कि क्यों मैं प्रभु यीशु मसीह को अपनाऊं? Balei ngan ngeit ha u? क्यों मैं उस पर विश्वास करूं? U Jisu u dei jong ki Khristan. क्योंकि प्रभु यीशु मसीह तो ईसाइयों का है। U Jisu u khlem wan ïap na ka bynta ki Khristan, namar shuwa ba un ïap ym pat don Khristan. क्योंकि यीशु मसीह जो है ईसाइयों के लिए नहीं आया, क्योंकि जब वो मरा तो कोई ईसाई नहीं था। U wan ban ïap na ka bynta jong nga bad jong phi kiba donkam eh ïa kata. वो आया मरने के लिए मेरे और आपके लिए, हम प्रत्येक एक लोगों के लिए। Une u briew namar u sarong, u kyreit, u pneh. क्योंकि ये व्यक्ति जो था, वो बहुत ही घमंडी था, उसने अपने आप को सख्त किया। U im ha ka jingshah lamler. वो जो है धोखे में जी रहा था। U kyntait ïa u Jisu. उसने यीशु को जो है ठुकरा दिया। Hynrei uta uwei pat. लेकिन वो जो दूसरा, U la pynrit ïa lade. उसने खुद को नम्र किया। Bad u ong, da shisha, ka dei ïa nga, ka dei ïa ngi ban shah ïa kane ka sohsat ha kane ka diengphna. और उसने कहा कि हाँ, ये तो सही है कि हम क्रूस के ऊपर जो है तकलीफ में लटक रहे हैं। Ka dei ïa ngi ban ïap ha kane ka diengphna. जरूरी है कि हम यहाँ क्रूस के ऊपर मरें। Ka dei ïa ngi ban pynshitom kumne. जरूरी है कि हमें दुख और तकलीफ में डाले। Namar da shisha ngi la leh pop. क्योंकि सच में हमने पाप किए। U admit ïa lade, u kubur ba u long u nongpop. उसने खुद से कहा और उसने इस बात को अपनाया कि वो एक पापी है। U ong, Jisu, kynmaw ïa nga lada me poi ha ka hima ka jong me. उसने कहा कि यीशु, मुझे याद कर अगर तू अपने राज्य पर पहुंचे। Wow, Jisu u ong. तब यीशु ने कहा, Nga ngeit hapdeng jong kata ka jingsyllang, hapdeng jong kata ka jingpang. और मुझे विश्वास है उस तकलीफ के बीच में भी Ka mynsiem jong Jisu ka kmen eh dik dik. यीशु का जो हृदय है वो बहुत ही खुशी और आनंद से भरा। Nga mutdur ba u Jisu ha ka diengphna u rejoice. मुझे पूरी तरह से विश्वास है कि यीशु क्रूस के ऊपर जो है आनंद मना रहा था। Namar don uwei uba pdiang ïa u. क्योंकि एक है वहां पर जिसने उसे अपनाया। Bad u ong u Jisu, ha kane ka sngi men long lem bad nga ha paradise. और तब यीशु मसीह ने उससे कहा कि इस दिन के दिन तू मेरे साथ स्वर्ग पर होगा। U Jisu da ka jingkmen u ong, ha kane ka sngi men long lem bad nga ha paradise. और तब यीशु मसीह ने कहा कि इस दिन पर जो है तू मेरे साथ स्वर्ग पर होगा। Ka long kumjuh ha kane ka miet ruh. और उसी तरह आज की शाम भी। Lada phi ong shisha, nga donkam ïa u Jisu. अगर आप ये कहते हैं कि हाँ, सच में मुझे यीशु मसीह की आवश्यकता है। Nga donkam ïa u Jisu. मुझे यीशु मसीह की आवश्यकता है। Bad haba phi pdiang ïa u ha kane ka miet. अगर आप उसे अपनाते हैं, Kan don ka jingkmen ha bneng. स्वर्ग पर खुशियां होगी। Ki angel kin ïa shad kmen haba kawei ka mynsiem ka wan sha ka jingpynim. स्वर्गदूत जो है वो आनंद मनाएंगे जब एक आत्मा जो है जीवन की तरफ आता है। Balei ki angel ki kmen? क्यों स्वर्गदूत खुशी मनाते हैं? Ki ïohi katno ba U Jisu u la leh shitom ban pynkhreh ïa kata ka jaka na ka bynta uwei pa uwei u briew uba don ha kane ka pyrthei. क्योंकि वो देखते हैं कि यीशु मसीह ने कितनी मेहनत की हर एक व्यक्ति जो संसार में है उनके लिए स्थान तैयार करने के लिए। U ong ngan leit ban pynkhreh ka jaka ïa phi, ba ynda nga dep ngan wan shaw ïa phi. वो कहता है कि मैं जाऊंगा, तुम्हारे लिए स्थान तैयार करूंगा और उसके बाद मैं तुम्हें लेने के लिए आऊंगा। Ki angel ki kmen ban don ba shong ha kane ka jaka ïa kaba U Trai u la pynkhreh. और यहाँ पर जो है स्वर्गदूत जो है देखते हैं कि कोई बैठने वाला नहीं है उस कुर्सियों पर जो प्रभु ने तैयार किया। To ai ba phin dei ma phi uta ba pynkmen ïa ka bneng ha kane ka miet. और ये दीजिए कि आप वो होंगे जो आज की शाम जो है स्वर्ग को खुश करेंगे। U Trai u tyrwa ïa kane ka offer ha kane ka miet. परमेश्वर जो है आपसे कहता है और देता है ये ऑफर। Ka offer jong ka jingpyllait luid. और वो छुटकारे का। Ka offer jong ka jingpynim. वो उद्धार का। Ka offer jong ka bor. और वो सामर्थ का। Ka offer jong ka jingpynsleh. और वो भी आपको अभिषेक देने का। Ka offer jong ka jingpyllait luid ïa phi. ताकि आपको वो ऑफर मिले कि आपको छुटकारा प्राप्त हो। Phi treh ne phim treh? क्या आप लेते हैं या नहीं? Ka jingtyrwa ka long ha kane ka por. और इस समय पर जो है आपको ये दिया जाता है। Nga sngew don shibun na pdeng jong phi ha kane ka miet. और मुझे लगता है कि आपके बीच में से बहुत से लोग Phi sngewthuh ba lada phi ïap ha kane ka miet phim thikna shano phin poi. आपको पता है कि अगर आप मरे आज की रात तो आपको पता नहीं कि आप खुद कहाँ पहुंचेंगे। Ne phi tip ne katno snem phin im hangne ha pyrthei? क्या आपको पता है कि कितने साल तक आप इस संसार में जिएंगे? U doktor u ai guarantee phi por ba la kha ïa phi? क्या डॉक्टर ने आपकी गारंटी ली जब आपको जन्म दिया गया? U ai guarantee ïa phi? क्या उसने आपकी गारंटी दी? Don ba don guarantee katno snem phin im? क्या किसी के पास गारंटी है कि वो कितना जिएगा? Ka jingim ha pyrthei ka dei tang shi shit. क्योंकि इस संसार में जो हम जीते हैं वो केवल चुटकी भर का है। Shi shit na kata duriaw jong kata ka shyiap lane to kata ka duriaw jong kata ka ri shyiap. अगर हम ये कहें कि उस जितने भी है उस दरिया में जो है बालू, उससे केवल एक चुटकी भर। Ñiew ïa kito ki shyiap kato ka long ka jingim jong u briew ha kane ka pyrthei. अगर आप उसे गिनती करें तो उतना है मनुष्य का जीवन इस संसार में। Hynrei nangne pat shatai. लेकिन यहाँ से जाने के बाद वहां पर Ka dei kata ka jaka ri shyiap kaba khraw ba bym lah shuh ban ñiew, ka bym jukut, ka bym kut shuh lano lano. लेकिन वहां पर जो है वो एक लंबा और अनंत काल है जहां पर कि उसका कोई अंत नहीं होगा। Jisu u ong, nga ong mynne, u la pynkynmaw sa shisien u ong nga long ka lynti. और एक बार हम याद दिलाएं कि यीशु ने कहा कि मैं रास्ता हूँ। Ka lynti kaba khim. मैं रास्ता हूँ। Ka lynti kaba khim. वो रास्ता जो बहुत ही छोटा। Kam dei ka broad way. वो एक बड़ा रास्ता नहीं। Hynrei ka dei ka narrow way. लेकिन वो एक छोटा सा है। Pdiang ïa u da ka jingpynrit ha ka mynsiem ha kane ka miet. और इसी कारण अपने नम्र हृदय के साथ आप उसे अपनाएं। Lada phi dei kiba sngewrit. अगर आप जो है नम्र हृदय के साथ Nga ngeit phin pdiang ïa U Trai ha kane ka miet. और मुझे विश्वास है कि आप उसे अपनाएंगे। Pynrit lypa mynta. आज से आप अपने आप को नम्र करें। Namar kan ym myntoi ïa ngi ban pynrit ha kata ka sngi jong ka jingbishar. कोई फायदा नहीं होगा अगर न्याय के दिन हम खुद को नम्र करें। Pynrit namar yn pynkhraw ïa phi. आप नम्र करें क्योंकि तब जाकर आपको ऊंचा उठाए। Trai u tyrwa ïa phi kane ka offer ha kane ka miet. और इस समय पर परमेश्वर जो है आपको देता है ये तोहफा। Phi kwah ne em? क्या आप चाहते हैं या नहीं? La phi kwah अगर आप चाहते हैं, ïa ka jinglaitluid, अगर आप चाहते हैं छुटकारा, ïa ka jingim kaba dap da ka jingsuk bad ka jingkmen, अगर आप चाहते हैं वो जीवन जो शांति से भरा हुआ है, phi kwah ban im ka jingim, ka jingim kaba don jingthmu, अगर आप चाहते हैं वो जीवन जो कि उद्देश्य है, mynta ka long kane ka miet. ये शाम जो है वो आपके लिए है। Lada u drugs u la teh ïa phi, अगर ड्रग्स ने आपको बांध कर रखा, lada ka awria ka la teh ïa phi, अगर जो है व्यभिचार ने आपको बांध कर रखा, lada ki jingeh ki jingjynjar ki teh ïa phi, अगर कठिनाइयों ने आपको बांध कर रखा, lada ka jingsngewsih ka teh ïa phi, अगर दुखीपन जो है वो आपको बांध कर रखा है, lada ki jingkhuslai ki teh ïa phi, अगर चिंतापन जो है आपको बांध कर रखा है, kane ka miet ka long ka miet jong ka jinglaitluid. ये जो शाम है वो आपके लिए छुटकारा का शाम है। Kane ka miet ka long ka miet jong ka jingpynkhiah. ये जो शाम है वो आपके लिए चंगाई का है। U Jisu u pynkhiah. और यीशु मसीह आपको चंगाई देता है। U Jisu u pynim. यीशु आपको उद्धार देता है। U Jisu u map ei ïa phi. यीशु मसीह जो है आपको क्षमा करता है। Ka Baibl ka ong. और बाइबल बताती है। Ba u Jisu u pdiang ïa phi kumba phi long. यीशु मसीह आपको अपनाता है जिस तरह से आप हैं। Un ym kyntait ïa phi kumba phi long, wan sha u. और वो आपको कभी भी नहीं ठुकराएगा, वो कहता है कि तुम मेरे पास आओ। U ong ngan ym kyntait noh keiñ ïa uta uba wan sha nga. वो कहता है कि मैं कभी नहीं ठुकराऊंगा वो जो मेरे पास आता है। Bad u ong ïa kane ka kyntien. और वो ये भी कहता है। Ngan pynlong ïa phi kumba nga nga long. मैं तुम्हें बनाऊंगा जिस तरह से मैं हूँ। Ngan pynkup ïa phi da ka jaiñkup jong ka hok. वो कहता है कि मैं तुम्हें ओढ़ाऊंगा वो धार्मिकता का चादर। Ngan pynkup ïa phi da ka jaiñkup jong ka jingkmen bad jong ka jingpynim. वो कहता है कि मैं तुम्हें दूंगा वो चादर आनंद का और उद्धार का। Nga tyrwa ïa phi ha kane ka miet. और वो कहता है कि मैं तुम्हें देता हूँ। Haleluya. Haleluya. Katno nga sngew ïeit ïa me. Nga sngewbang ban sngew na me. Ki ktien ïeit ba jem jai jai. Oh, oh. Ki pynum mynsiem jong nga. Katno nga sngew ïeit ïa me. Jisu, me kren ïa ngi kane ka janmiet, A Blei. Ka ktien ka jong me, ko Trai, kaba jem jai jai. Oh. Ki ktien ïeit ba jem jai jai. Ki pynum mynsiem jong nga. Me ong to wan ha nga, phi kiba thaiñ bad kiba khiah ka jingkit. Wan sha nga, me ong, phin shem ka jingjahthait. Me ong to wan, me ong to wan ha nga, phi kiba thaiñ bad kiba khiah ka jingkit. Wan sha nga, me ong, phin shem ka jingjahthait. Oh, nga ïeit ïa me, ko Trai. Nga ïeit ïa me, ko Trai. Nga ïeit ïa me, ko Trai. Nga ïeit ïa me. Nga ïeit ïa